नाज़िम, वॾे वज़ीर सिहत मुराद अली शाह शिकारपुर पहुची शहीद एहलकारनि जे वारसनि सां ताज़ियत कई आहे। वॾो वज़ीर अमन अमान जी सूरत हाल बाबति इजलास जी सदारत पिणु कंदो। हुन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेराठी जो रिपोर्टर मंठार संजराणी। जी मंठार, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह शिकारपुर पहुतो। शिकारपुर जे कचे में शहीद थी वियल सिपाही मुनवर जतोई जे वारसनि सां ताज़ियत कई। वॾे वज़ीर सां आईजी सिंध पुलिस मुश्ताक महर भी गॾो। ताज़ियत बाद वॾे वज़ीर अमन अमान बाबति सदायल इजलास में शिरकत कई। इजलास में पुलिस जे ऑफिसरनि खे ब्रीफिंग दी। उन बाद वज़ीर आला सिंध खिताब कंदे चयो त शिकारपुर ऐं ॿियनि इलाइक़नि में 94 पुलिस एहलकार शहीद थिया आहिनि ऐं 100 जे तादाद में ज़ख़्मी थिया आहिनि। शहीद थियल पुलिस एहलकारनि जे ख़ानदाननि सां हमेशह रहंदो ऐं उहे असांजा बचा आहिनि। उन वक़्तु उन वधीक चयो त कचे में पुलिस ऑपरेशन जारी रहंदो। जेकॾहिं ज़रूरत पई त रेंजर्स खां बि मदद वठी सघिजे थी। उन वधीक चयो त शिकारपुर लाड़काने में शहीद थी वियल सिपाहियुनि जी औलाद खे उन्हनि जे हक़ ॾिनो ऐं आईजी सिंध पुलिस चयो त ॾोहारियुनि सां मुक़ाबले में 94 एहलकार शहीद त थिया आहिनि। उन्हनि जी कुर्बानीनि खे यादि रखियो वेंदो। पुलिस के जवाननि जी हौसला बुलंद आहिनि ऐं ॾोहारियुनि जे ख़िलाफ़ जल्द खां जल्द ख़ात्मो आंदो वेंदो। जी मंठार, जी महिरबानी।